सारे आगे आगे के तो कती भीज गए। शालू ए। हाँ पूनम। काढ़ लिए गोसे? ए बेबे, लाग रही हूँ। ए दो एल हो रही थी अर दो दिन तो मौसम खुला था, मन्ने सोची थाप द्यूँ मखा, उन्ने थापण लागी थी पहले। बेबे, देख के करिए, कीड़े काटे का भी डर है। ए चौमासा होण लाग रहा है। ये ले रही हूँ बेबे, दाती ले रही हूँ मैं तो, इस तै काढूँ। आ देखिए, यो आगा आगा का तो सारा ही भीज गया, करे से बनेगी इनकी तो ही। यो आधा तो हो लिया चूरा इसका। के करां बेबे, तू नू बता, कड़े कड़े हुआ है और आए। हाँ। इसने तो छोड़ दे, मैं नू कहूँ थी, मन्ने काल तेरे ते लत्यां की कही थी, तू आई क्यों ना देखण? एक सोचूं तो मैं भी थी बेबे आण की। सोचे सोचे जाइए ये मन्ना। ए तू मेरी सासू ने जाणे तो सै बेबे, दो तीन बार पूछी, मन्ने तो काम भी बखत निपटा दिया था, छानी बे पाछे। मखा मैं धारा के टेम तक एक बार मैं है ना पूनम होर कन जा आऊँ। वा पीहर तै आई थी अर मखा सूट दिखाण की कहवे थी। बेबे मैं पड़ी, फिर मन्ने नू सोची क्यों कलह गल गेरी, मैं टाले पड़ी, कर दी। मन्ने है ना शांति बाट देखी तेरी। मखा आवगी, आवगी, पर तू क्या ना आवे। अर सासू देखी, पर तेरी सासू तो तले तले। यही तो बात सै बेबे, उस तै ऊपर होकर भी तो ना आ सकते। उसके कहणे में चालणा पड़ेगा, चाहे वो आच्छा को और चाहे भुंडा को। ना बेबे, सासू देखी, पर तेरी सासू तो तले तले। या तो कती हवाला है। ए बेबे, अड़ोस पड़ोस सारा ही जाणे सै, इसी बात के छानी रहा करें। घर कोन्या, कैद खाना बना रख्या है जमा। किसे की भी तो ना सुणती, ना बहुआं की, ना मेरे सुसरे की, ना इनकी सुणे दोनों भाइयां की। मैं पड़े है कुछ कह द्यां तो बहू, वा तो नू ला रही है, बहू मशीन सै, जुकर चलाओगी ना बटन दाबेगी, नू ही चाले तो सै ठीक, अर ना तो जो बात सुणाओ है ना, कानां के कलीले से झड़े बाण। ए बेबे, कोई बात ना, सुधर जाएगी। ना ए, इब के सुधरे थी? ये कामां में, इन्हीं हरकतां में सारी उम्र तो गाळ दी, इब सुधरया करे के बेबे? म्हारे तो ये दुख लिखे दिया। ए बेबे, आमती हाणा कुंडी जरूर लगाइए इसके। हाँ, लगा के आऊंगी। काल भी बेरा ना खुली छोड़ के गया सै, वो डांगर बड़ रहे थे, सारे तो गोस्यां ने फोड़ के देखे तूतड़े ऊपर खंडा दिए। के करे है? कुछ ना माँ, रोटी खाऊं थी। रोटी खा थी? ओरा लिए सारे? ना माँ, ताती पोई थी। मन्ने सोची फिर सीळी हो जाएंगी यार, भूख। डक लाग रही है तेरा, डक लाग रही है के? मन्ने न्यू बता दे। माँ, भूख लाग रही थी। भूख लाग रही थी, हमने खा ले ना तू, बेशरम लुगाई। तन्ने न्यू बेरा, धणी तै पहले कोई रोटी ना खाया करता, के बात थारे समझ में ना आती के? हैं? चप्पर चप्पर चाल रहा है। अरे, देखो, तेरी के मलाई, दूध छेड़या, मलाई हटा दी। रे पापणे, घी कित तै काढूंगी मैं? अर पहली बात तो न्यू बता, तेरे ती मलाई छेड़न का हक किसने दिया है? हैं? तेरे समझ में नहीं आती? गोट लागेंगे गोट। ना माँ, आज पाछे ना छेड़ूं। आज छेड़ा उसका के? कुण सी सजा दूं? कर दूं गाम में खड़ी? हैं? पकड़वा दूं तेरे कान? ना माँ। क्या तै? कह तो दिया, आज पाछे ना हाथ लगाऊं, धोखे तै लग गया। धोखे तै कोन्या लग गया। कान खोल के अच्छी तरियां सुण ले, जै कढ़ावणी के बिना बूझे किसे चीज का हाथ लगा दिया ना, बोटे बोटे कर द्यूंगी। सोचूंगी नहीं अक तू बहू किसकी है। तू बाहर जा रही थी माँ, मैंने सोची तू हाँ, तो जाए तो फायदा ठाया है। अक या रांड कोड़ बर बाहर लिकड़ै अर मैं कोड़ बर खां, हैं? थारा घणा जी बणा है, या डंक मारै थारा जीभ? न्यू बता दे ना मन्ने तू। न्यू क्यां तै बोले है माँ? अर मैं के रोज मलाई खाऊं, आज के बेरा क्यों? क्यों रे? साल 6 महीने माँ आज ली थी मैंने तो। क्यां तै ली थी? जी करे था। अरे ना, क्यां तै ली थी? जी करे था माँ। जी करे था? थप्पड़ खाण का जी करे है, चप्पल खाण का करे है? ओसण द्यूंगी चून की तरियां, समझ गई? अच्छी लोच ला ला के ना न्यू। आज पाछा कढ़ावणी का हाथ ना ला दिए। और भी क्यों छेड़ रख्या होगा रसोई में? वा कित सै बडली नागण? वा घेर में जा रही माँ। इब तै नहा ली है? ना। रे भाई रोई। जड़ा जा हौड़े की हो जाए ये तो। आण दे उसने भी, लिकड़ आड़े तै। चाय बना ले। अरे एक कप मत ना फालतू और ना कम, कति माप का एक कप। बनाऊं माँ। ए बाबे, के कर ल्यूं मैं इनका रानियां का? हेमलता, घर तै बाहर ना जाया कर, मेरी तो मानै तै। ना तो ये तो सापण सै। और मेरी सासू न्यू नहीं कहा करती, अक सब क्यां का ताला लगा द्यूं, मन्ने ऐसा लगा है ये लगवाऊंगी। के करण लाग रही है? नाली समेटूं हूँ। यो तो घर का काम सै, चालदा रहेगा, यो फेर हो जाएगा। एक तो चाय घूंट बना दे, कितनी देर हुई मन्नै आए नै। अर वो कपड़ा ल्या दे मेरा काढ़ के नै, पजामा कुर्ता। कौन सा पजामा कुर्ता? हे भगवान भाई, इस लुगाई का भी के कर ले। जो काल ले आया था नया, मैं तन्नै न्यू कही थी धो के सुखा दिए उन्नै। मन्नै कित टाइम लाग्या धोण का? तो इब मन्नै गाम जाणा है, मैं धोऊं? फिर मैं के नाटी हूँ, घर नै थोड़े काम हो ज्या हैं। नाटी कोनी तो तन्नै करया भी कोनी। जै नाट ज्या तो मेरा करके नै सुखा दिवां रे। अरे न्यू बता, इब रिश्तेदारी में पुराणे कपड़े पहर के जां? अगले न्यू सोचैं, मेरे को नहाण धोण नै, खाण नै किमे सै कोनी। तो इब धो के सुखा दूंगी, घाम लिकड़ रह्या, सूख जाएंगे। हाँ, घाम लिकड़ रह्या सै, इब बज ज्या 3, कोई तो सूख्या। तो वो एक कुर्ता पजामा है, और रही ड्रेस वे पहर जाइए। और रही, और पुराणी हो रही सै, बेरा ना ये लुगाई का ध्यान कित रह सै, क्यां में लागी रह सै। अरे क्यां तै खैर उतार रख्या सै? क्या उतार राख्या सै माँ? काल वो कुर्ता पजामा सिमा के ल्याया था नै, उन्नै मैं न्यू कही थी, पाणी में काढ़ के सुखा दिए, उसका मांडी लिकड़ जाएगी। फिर वही सै, और सही कोनी। थोड़े काम कोनी होंदे लुगाई नै, सारे दिन लागी रह सै। अर कान खोल के सुण ले, फालतू खैर उतारण की कोई जरूरत कोनी सै, तन्नै ही तो सुखा दिया। ए, मैं इसका कौन सा खून काढ़ लिया सुखावण नै? खून ना काढ़्या तो तन्नै कसर भी ना छोड़ राखी। हाय माँ, अपणे घर में किमे खाण पीण का घाटा ना, न्यू कह जा खांदी पींदी सुखेगी ना तो सुखेगी। खाण पीण की कमी कोन्या, ते तेरी कलह की भी कमी कोन्या, सारी हाण पीछे लाग्या रहेगा। ठीक कह सै भाई, कमी भी ना छोड़ राखी। अर बात सुण ले, जै बहू नै आगे किमे कहंदा पाग्या ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। किसकी संगत ले राखी है तन्नै? किसके धोरै बैठण लाग्या? न्यू तो बता दे। संगत की तो बाहर बैठूं सूं मैं, घर तै खेत, खेत तै घर। रहण दे, जाणूं तेरे लक्षण किसे सै। घर तै बाहर हो ना तो ये बात कोनी आवै तन्नै, तू तो नई नई ले आवै सै काढ़ के तिवाले। हाय माँ, तू भी शक करै है? हाँ, करूँ सूं 24 घंटे। के मतलब होया? बरदी है जिदे लाग जा सै, जणै कोल्हू में के पीट दियो जणै। क्यों भाई, इसका क्या जी कोनी? जी सै, सारी चीज है, मन्नै इतनी मेर लेगी ना, सिर पर बैठा लेगी, पासे देगी। सब किमे छोड़ के ना, अर तेरे गेला लाग रही सै, समझ गया? अरे मैं ही मेर नहीं लूंगी तो कौन लेगा भाई? सासू कोनी, इसकी माँ सूं मैं, अर कसाई वाले कोल्हू में ना पीटूं इसनै। फिर सब किमे छोड़ के या गेल लाग रही सै ना, तो या एकली तो लाग रही कोनी, देश लाग सै। देश लाग रहा तो सब कन वे जूत बाजै सै, ठीक सै। अर देश आली मेरे घर में ना चालण दूं, कदे ना अड़ै चौधरी बन के चलांदा हो ना, न्यू ना सोचिए बाप मर गया, अर के नाम सै मेरे खुले पंटे सै। बना दूंगी लाट साहब, 1 मिनट लागेगी। तो टाइम सिर काम तो करे, बाप मर गया ना माँ, तो बाप इतनी दाब मानूं मैं तेरी। कूण में लठ धरया सै, टकणिया पाओगा सीधा, सोच लिए। अर रहण दे, कर ले काम, अर कोई जरूरत कोनी सै, तेरा ते दौड़ के और पार जाएगा। के आड़ै बटेऊ जागा यो रिश्तेदारी में, कित जागा? देखै सै ऊपर नीचे। ले भी करड़ा काम सै मेरी माँ का भी, किमे जा किमे थोड़ा बहुत काम करे तो या माँ कोनी करण देने। बता, के कर ल्यूं? देख ले, खप्पर भर नहीं जाई इतनी भी आ लियो तो, अर मन्नै इसा लागे है, आखिर में है ना, आ जा, आ जा। के बात हो गया? बात तो तू बता, के पा गया था बिटोड़िया में? किमे ना पाओ के था। कोरबर लेकर के गई थी? ए माँ, कल तो धोए गोबर की खाद। इब काम ना गिणावे। अरे मैं वो लाण लागी थी, वो तारां में मुंह देके डांगरां नै, अर वो सारी बाड़ तोड़ दी थी, वो छड़े गेरण लागी थी उस पर। रहने दे, जाके देख आऊंगी मैं किसे छड़े गेर रखे हैं तन्नै। तो देख आइयो। हाँ, घणी एक्टिंग करण की जरूरत ना है। टेम तै लिकड़ के गई थी तो टेम तै उल्टी भी आ सकै थी, समझ गई? टेम का के, इसमें बार तो लगेगी काम में। के बार लगेगी? तो बता। 1 मिनट में कर आऊं मैं सारा काम। तो माँ इतनी 1 मिनट में करूंगा तो हम चले जाते। अच्छा, मतलब ये मन्नै काम बतावै है, हैं? दो दो नागी कढण लाग रही घर में, काम मन्नै बतावै है। तेरा कहण का मतलब तो यो है। तो बोलण भी देगी। इब न्यू बता ना, काम करण गई थी, वो करके तो आ गई ना, फेर डांगर बढ़ा सारे गोसे फोड़ दिए, अर फायदा के था? फायदा तो यो था, अब गोसे तमनै पाथणे तो आंते कोन्या, हैं? उनकी कर राखी है तमनै बिरान माटी, किमे सीख के तो आ कोन्या रही। अर इब जुबान लड़ाओ हुआ न्यारी। मेरे घर के किमे कोई फायदा कोनी भाई माँ, ना वो करणा हो इब, अर जिसा सीख राख्या ना, वो ही बरतूंगी मैं तो। हाँ, तो वो बरतेगी ना, तो टेम पे आणा भी अर जाणा भी। न्यू ना है तू उड़ै बैठ के डोली पर बत्ते फोड़ेगी। बत्ते मारूं थी मैं, क्यों माँ पागल बात बनाया करो? ए बेटी, जा काम कर ले, जा भीतर। क्यों उल्टी गेरण में हो रहा है? डट जा, उरे ना आए। के करेगी, क्यों च्या च्या करे सै? के हो गया इबे? ढंग तै बोल ले, के हो गया इबे? हाँ तो बताओ के हो गया? माँ ना मुँह, के हो गया इबे? बता दे माँ, के हो गया? शर्म दर्द ना करे, टंकी में गेहूं काढ़ रखे हैं, सारे दिन धोकर छत पे सुखा दे। मींह का मौसम हो रहा है, सूख जाएंगे थोड़े बहुत। अरे फिर क्यों कांस करे सै? कर लेंगी, नहीं करणा सै। तेरी तो किमे न्यारे ढाल की बात पाई, हैं? ठीक तन्ने कहूँ कोना देखता, अब जो कहूँ वो सही कहूँ हूँ। तो फिर कर लेंगी। ये छाती पे खड़ी रहेगी के? मैं पहले रोटी खा लूँ। न्यू ही बोली जाएगी, डांडा, डांडा। रोटी खा लूं, रोटी खाण का तकाजा देख, हैं? काम का हाथ लाण का तकाजा कोनी इनके। रोटियां तै याद आया। देख एक बात। तू न्यू बता दे ना। अरे तू छोड़, अपनी पाछै बताइए। मैं तो चली गई बारणे नै, अर वा छोटली पाछै तै मलाई धर कर, खांड धर कर रोटी खाण लाग रही। अरे इन्नै शर्म नहीं आती, हैं? लोग तो भूखे बाणे, उननै तो टीकड़ा नहीं चाब्या है। अर ये नवाबनी काल की आई ओड़, ये पहले संगर संगर बैठे हैं। 4 बजे उठे सैं, आपणे तै कमावैं सैं, बाहर जाएंगे खाण, न्यू बता दे। अरे मलाई खा ली, बालक सै, खा ली तो के हो गया? तड़के घी क्या मैं काटूंगी? हैं? घी भी लिकड़ जा, ना लिकड़ा तो टाला हो जाएगी। टाला हो जाएगा तो ठा देगा हाथ, किसके तै मांग के ले आऊंगी? ओ, तेरा भला हो जाए। तेरे भरोसा था सब के मैं। इतना घी तो घी जोड़ना। इतना इतना ना रखा करो तो। और मांगे की बहू की 5 किलो घी की यहाँ पर रखी, उसका क्यूकर कर लूंगी मैं, ये नहीं वो दूध ना छेड़ी गई तै। तो खाओ कोनी फिर बालक है? अरे दूसरे के जाए खाण, न्यू बता दे। दूध पीण लाग रही, वो घी मांग आली लाणी जरूरी है? हैं? किसी को चम्मच डबो दे है उसमें बेसूरी, लखण नहीं ना धेले का भी। मनसा के तोड़े में रख रखी है, नाक चोटी पकड़ कर गळ में मारै इसी बहुआं नै। अरे भूल गई के वो दिन है, रोटियां म्ह अचार होया करता, कदे चीनी गेली खाया करती, मेरे तै के कहा करती, तेरी माँ नै जीणा हराम कर रखा सै, दूध का पड़िया को देंदी, और आज तन्नै बहुआं जीणा हराम कर रखा सै, इसा ना करया कर बहुआं गेली। तेरी माँ डांटती तो किम्मे भी ना दिया करती, इन तो साग सब्जी रोटी ये टेम पर तो मिलै है। अरे मन्नै तो लुक लुक के न्यू खाणी पड़या करती, इन्नै तो काम में काम की तो कहूँ सूं, अर खाण पीण की रही, खाण पीण मैं बरज दूंगी तो चोरी तो खा है, बता खा तो सैं। अरे मन्नै तो चोरी करण नै भी ना मिल्या करता, मन्नै तो ताले कुच्चे बुलाए ना है। तो ये तलो तार रखी ना इनकी, इननै तो मैं ताले भी बिठा दूंगी। खाण में तन्नै कसर कोन छोड़ी, तन्नै गचड़ गचड़ खूब खाया सै, आगे पाछे खा लेंदी। ठीक सै, तीसरे दिन कढ़ाउण की मलाई न्यू ना पाया करती, मेरी माँ बता देंदी। फिर मैं न्यू कह दे, माँ खा लेण दे। मेरी माँ का सुभाव न्यू जरूर कड़वा था, मन्नै बेरा सै। तेरी माँ का तो सुभाव तेरे वर्गा था। न्यू कहा था। ठीक है, दोनों माँ बेटे तुम तो एक ताड़ के हो, पहले भी तू इसा ए था और आज भी तू इसा ए है। मेरी तो मेरे तै ना पहले ली और ना ही इब ली। तेरे आगे रोण का फायदा के है? बोले अंधे आगे रो और अपने नैण खोवै। तेरा तो वो हाल है, नाम नाम का खसम है तू, खसम तक रहा किसका सै? और नाम नाम क्यों, खसम तो तेरा ए सूं, न्यू क्यों कह खसम कोन तेरा? और मन्नै पांच चार कर रखी सै, मेरे में नाम लगाण ना रही। वो तो नहीं बेरा, हैं? भाई, इन बातां का तो मन्नै जिकरा भी नहीं करया। फिर तू ही कह सै, नाम नाम का खसम सै। देख, मेरे गेल है ना, दिमागबाजी तो करम मन्ना। पहले ये तड़के तड़के उठ के खप्पर भरणी, कति भ्रष्ट कर दे हैं दिमाग नै, और ऊपर तै तू, और कानां म्ह तै लिकड़ेगा भाई, बेरा कोन्या, 24 घंटे तेरा पारा गरम रह सै। अरे मैं न्यू कहूँ सूं, ये बहू इज्जत करे सै, इज्जत करवा ले, घणी ठीक रहेगी। ना आजकल देख, सिंह का देख, गोडियां तलै दे ली थी वा उसकी सासू, मुश्किल तै छुटाई सै पड़ोसियां नै। तो वा जय सिंह की बहू सै। अरे तेरा नाम लेकर तो मैं कह ना सकती, क्यों तू किसे दिन का सै कोन्या। मैं भी चतरू की छोरी हूँ, काबू में नहीं आया करती, समझ गया? ये लखण चाली गई ना तेरे, मन्नै पड़ी दिखै सै। तेरी तो रोटियां में रोळा सै, ऐसा मेरे लिए भी खुसवाओगी तू, देख ली चाहे बेशक। तो इब जाके ना दो लोटे पाणी गेर ले और खा ले रोटी, जो टेम पर ना खाए ना तो ये भी खुश रही हैं। खुश रही सै, न्यू कोना रही, ये भी किसी बहाने बैठी। अरे तू उठ ले ना। जा, जा, ना करया कर तो, ठीक सै। घर में रोळा अच्छा ना होंदा। प्रवचन। ना बोलना सीधा, न्यू सा अपने सर पे चढ़ जैसे। बता। अच्छा। यो रोळा करना और कितना आगे पाछे है? बहुत बोलने लग गया तू। तू बोलना सै जिनकी, घेटी में गूंठा दे रखा सै बहुआं के। खोस लेगा के? ना खोस लेगा, ना खोस ले। पाणी काढ दे, चल। काढ दूं के, किम बाल्टियां काढना है, टूटी चला और काढ ले। फिर ताता सीळा तो करेगी। ताता सीळा इसी गर्मी में ताते में नहागा। मत नुआ पाए ना होता ना, बेरा कोन्या। हाँ तो घाल रहा बाल्टी में दो लोटे पाणी, चल। फिर तू कोन चल रहा है? हाँ। ठीक सै, ना चल रहा तो। मेरे तो कहिए फलाना काम करिए, तेरा मैं करूंगा, तेरे नस में डोबा नहीं चढ़ाऊं तो तेरा। ठीक है? जा। हाँ। अपने दिन गिण ले, क्यों फालतू बकवास करे? फालतू ना बोला, बढ़िया रहेगी। हाँ। डोगा बाड़ देगा नासां में यो। तेरे दिए इसी तिसी हो रही है यार। क्या हो गया? कुछ नहीं। फिर उरे क्यूं बैठी है, दो रुक्के मार लिए मन्ने। फिर मैं क्या करूँ, रुक्के मार लिए थे। तो बोल के जवाब तो दे सकै आदमी। के जवाब दूं? और भूखा माणस के जवाब दे सकै है? क्यों भूखा क्यां तै? रोटी कोन घर नै? रोटी तो सै, पर मेरे नाम की कोन्या। के बोलण लाग रही है तू? तबीयत तो ठीक सै तेरी? ठीक बोलूं मैं। आपां एक नौकर नै लावां हां नी अपने घर में, अपने काम पे, उन्नै भी टेम पे रोटी मिल जा। अरे के बात होगी, रोणा धोणा छोड़ दे, बात बता मन्नै के है? बात तेरी माँ नै समझा ना सके के तू? के बात होगी? रोटी ए तो खाऊं थी मैं, वा भी हाथ में तै खोस ली। खाण पीण के भी चोर हो रहे हां। देख, छोटी ही बात पे मुंह लटकाई बैठी सै माँ। छोटी सी बात लागे तन्नै या? तो माँ का तन्नै बेरा कोनी के, माँ का स्वभाव ही इसा है, पुराणे विचारां की सै वा। तो फिर फूक दे ना माँ का मुंह माथा, कह दिया कर ना, क्यों टोक्या करे बात बात पे हमनै। मैं बताऊं, एक तो तमीज तै बोल्या कर, फूक दे ना मुंह माथा, माँ सै वा, के बोलण लाग रही सै? फिर माँ नै नू ना दिखती के, हम कद नू कहां हां, हमनै तो कदे सासुआं की ढाळ राखी ए कोन्या, लेकिन माँ नै तो कदे हम बेटी समझी ए कोन्या। वा तो बहुआं तै भी बुरा व्यवहार कर रही है, नू थोड़ी ना होया करे। किसी बावली बात करे है, यो तेरे मन का बहम सै, माँ नै तम बहुत अच्छी लागो हो। रहण दे स्याणा, क्यों झूठी धीर बंधाण लाग रहा है? जिसी अच्छी लागां हां ना, हमें नै बेरा है। देख, नू बता तू, इब मैं माँ नै कहूँ के? और कौन कहवेगा? अच्छा लगेगा? के सोचेगी माँ, बहू का बका, मन्नै कह सै। अपणे एक कान तै सुण्या कर, दूसरे तै काढ्या कर। घणी गोर्या ना कर बात नै, भाभी भी तो है घर में। कितनी काढूं? सात दिन तो खा ले, पाड़ ले, खा ले, पाड़ ले, नू राखै है कती। अरे मैं तो फिर भी 2 दिन में, 4 दिन में आ जाऊँ हूँ। भाई देख ले, भिन्ने भिन्ने में आवै सै। भाभी तो कदे कोनी शिकायत करे। हाँ, ना करे। भाभी की ढाळा मेरे ना आगे बोल्या जा कती भी। मैं शर्म राखूं, इसका मतलब न्यू कोन्या कि मैं कद तक बर्दाश्त करूंगी। तो इसे काम में ना करया कर, अपणा आगे तै आगे काम राख्या कर, साफ सफाई राख्या कर। काम तो करूँ हूँ, इब न्यू बता, मन्नै करया ए के था? एक थोड़ी मलाई ए तो धरी थी, मेरा भी जी कर रहा था, उसे बात पै आके नै गुद्दी पकड़ी है माँ नै। देख, छोटी सी बात, मलाई, अरे सब्जी रोटी बण रही थी घर नै, वे खाओ रे, बाळक खाया करें। अर खड़ी हो ले, जा, बाळकां की ढाळ मुंह सुजा के ना बैठ्या कर, फेर आ जाएगी माँ, फेर कांस करेगी तन्नै, जा। हाँ, डर माँ का ही रहणा, लुगाई कुछ कोन्या। तो लुगाई उल्टी बात नहीं करया कर, खड़ी हो ले। हाँ। अर मेरी सुण, 3 तारीख का ब्याह सै, याद दुआ दिए कार्ड। ना, ना मन्नै याद दुआणा, आप तो उड़ै खा लेगा। अर आड़ै माँ बेरा के कहवै है, अपणे धणी तै खाण तै पहले रोटी ठोक जा, शर्म ना आंदी। तो मन्नै सुणवाए जा तू। तो ठीक कह सै माँ। हाँ, तमने बुरी लाग गई सै। जी मैं ए फेर ओड़ै एकला एकला भर लिए भीतर, मैं चाहे मरूं अर चाहे जीऊं। ना सारा गाम नै लेके चालूं, नोंदा एक आदमी का सै। सूख तो गए, तो रंग उड़ जाएगा नहाण का। के कर है? करूँ के थी, कपड़े तारण आई थी। और बता के, छात पै तै के मैं डाक मारूं थी? एक बार कागज दिए वे, आधार कार्ड किसे मेरा कोनी पाया मन्नै। नीचे होगा, देख लेण दे। सारे देखे मैं, किते ना पाया। तमने तो किमे ना पावै, रुमाल धर के भूल जागा, तो भी बुला दिए। शाम नै तो मन्नै गल्ला में देखा था, इब गल्ला में देख लिया, स्लैब पे भी देख लिया। मन्नै तो छेड़्या कोनी, उड़ै किते कागजां का में पावैगा। रोटी खा ली? ना, रोटी कोनी खाई है। ये फोन में के आ रहा सबेरे का? छह रुक्के तो जब मार के, मखा रोटी सड़ी होवै सै। फोन में रुपये आणे थे, रुपये तो आए ना, और मैसेज आवे। तो आवैंगे जब बेरा पाटैगा, अगला फोन फान भी करेगा रुपये गेरणिया, इतना पागल तो होगा ना। 10 बार तो कर ली, गोली दे है। चल एक बार घाल दे रोटी, रोटी घाल दे। इसी जगह रुपया फंसाओ। चल एक बार घाल दे रोटी, जाऊँ फिर मैं। जाओगे के बे? रात छुट्टी ले लेते, एक बार डॉक्टर कै जाणा था। इसी भली तो थारी माँ कोन्या अक मन्नै एकली चली जाण देगी। थाम ए होते घर में तो चाल पड़ते। छुट्टी तो सै कोनी, अगला हफ्ता तो बात बन जाएगी। अगला हफ्ता तो तेरी लुगाई निपट लेगी। आसंग कोन्या रहती मेरी। बीच में ले लूँगा मैं। हद होगी, माणस काम काम प्यारा है। काम के प्यारा, दूसरा बंदा आंदा कोनी, मेरा भरोसा है सब। थारी जमा गलती ना, माँ बरगे हो कती। सब्जी तो कट रही है। रसोई का ताला, आड़ै तो कोई बिल्ली बंदर भी ना आंदे। मंजू ए, मंजू। हाँ। हाँ, के यो ताला क्यों लगा दिया? रोटियां का टेम हो रहा, खोल तावली इसनै। मन्नै ना लाया ताला, मैं सोची तन्नै ला दिया होगा। बावली, मैं रसोई का ताला क्यों लगाऊं थी? माँ नै मारी रुक्का। माँ। मारण की जरूरत कोन्या, या री ताली। ले माँ, मैं खोल दूँ। अपणे के बंदरां तनै ताला लाया? बंदर? मेरे तो दो दो नागण आ रही हैं। के बेरा कड़े तै बिलवां तै बड़ जाएंगी भीतर। किसी बात करे माँ? और रसोई का ताला कौन लगाया करे भला? रसोई, रसोई का नहीं, चान्ना की हर चीज का ताला ला दिया। टेम पे काम होगा, न्यू कोन्या। अक सारे दिन लिकड़ती बड़ती गचड़ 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 खाई जाओ, और फिर न्यू कह दो, हमने तो किमे मिलता ए कोन्या। इब टेम पर खाओगी, टेम पर करोगी ना, आप पेट भर जाएगा और आप थमने बेरा लाग जाएगा। ते न्यू के काम बनेगा माँ? इब चोरां की ढाल खाण पीण जावांगे के हम? अर चाह पाणी, दिन में 70 काम हो रसोई में तो। एक बात बताऊं, चोरटी तो तुम सो ए, चोरां की तरियां क्यों कह है? चोरटी बोलो अपने आप ने। इसा के चोर लिया माँ हमने घर की, घर में? तू तो बोल ले मन्या, तू तो अपनी जुबान नै बंद रख ले। ये ताला ए तन्ने बिठवाया है। एक ए दिन तो मलाई तारी थी, पाछे तो नहीं हाथ लाया मन्ने। 15 दिन भी राशन कोन चालता, दुनिया का 2-2 महीने राशन चाल रहा है घर का। मेरा 15वें दिन न्यू बता देंगे, "इब यो खत्म हो गया।" कह दे, "इब तेरी माँ ने यो खत्म हो गया।" माँ का रूख लाग रहा है पैसा का। तो माँ, एक बात बताओ, के सारा राशन म्हारे दोनों में का जा के ओड़ कुणबा है? राशन तो खत्म होगा। जब खाण पीण नै नहीं मिलेगा तो क्यों कमाण लाग रहे हैं, क्यों काम धंधे का लाग रहे हैं? न्यू बता ना। हाँ तो खाओ ना, मैं कद नाटूं खाण नै, पर टेम पर खाओ, न्यू थोड़ी ना है। अगर रोटी पोई और सारा दिन फिर कदे दिन में कोई चूरमा बना रहा है, कदे कोई मैगी बना रहा है, कदे कोई दूध तत्ता करण लाग रहा है, न्यू ना चाले, न्यू घरवासे कोन चाल्या करते। घरवासे तो न्यू भी ना चालें, ज्यूकर तम चलाणे। मैं चला रही हूँ ना। न्यू तो जेल चाल्या करे। तो फिर जेल में चली जाओ, मार दियो, मेरा गूठा दे दियो, आप जेल में चली जाओगी। किस्मत ऐसी लिखा के ला रहे हैं माँ, बिना ए बात हो रही है हमारी तो कह दे, यो रह गया, रह गया। तेरी है ना, बस इब के सुनागी तू, मैं फिर भूंडा बोलूंगी, तो छोरे आगे न्यू कहेगी, तेरी माँ गंदा बोल रहा है। मेरे धोरे सुण के ना जा, सट्टा सट अपना काम कर ल्यो, रसोई खुलेगी पूरे 10 बजे। तेरे लाल ने रोटी खाणी है, बाहर जाणा, 10 बजे तक आड़े बैठा रहेगा? बात कर लेगा मेरे तै आके। पहले बात होवेगी, फिर रोटी बनेगी, यो तो काम रह गया इस झुंड में हमने। सब्जी चीर राखी, मैं सब्जी भी छोंकणी सै। लिकड़ लेगी? सर्फ तो दे दे थोड़ा, कासण मांजूंगी। पूरा धरया पुड़िया में। माँ, खत्म हो गया। भाई रोई न्यू तो करे हैं, न्यू तो करे हैं। कई जोड़ी कोना ल्यूं, बस दो ही जोड़ी दवा दिए। और फिर है ना, एक सूट और दवा दिए। अरे सूट तो जी दवाऊंगा ना, तो लिकड़ेगी तू, घंटे दो हो गए तेरे। ए, दिखा दे ना। दिखाना तेरे कितने दिखाई दी, तेरे पसंद तो कोनी आवे। मैं अच्छे ना लागे मने। अच्छी नहीं बता, पैरां में पहरनी सी। पैरां में तो पहरनी, देखिए, ऊंची अड्डी है, ऊपर गिरण जाना पड़ा है मने। थोड़ी सिंपल ही सिंपल दिखा दे। फोम में दिखा। जमा सिंपल ही दिखा दो जी, सस्ती। सस्ती ने के बता दो, आवे है कजीक है, मैं कोना लेंदी, रहण दे। अपना जमींदारा का काम सै, तन्ने बेरा सै ने। फिर सस्ती का के मतलब होया? चप्पल तो बढ़िया ले होई जागी बे, चाहे सस्ती और चाहे महंगी हो। सुथरी है ये चप्पल। सुथरी है तो ले ले, अर एक जोड़ी भाभी खातर भी ले लिए, वा कित आवैगी एकली। वो आप ले जाएगी, मेरे ले जाई हुई ना पसंद आवे उसके, फिर छछर करेगी। ये रुपये बता दो जी इनके क्या है। इनके 500। एक जोड़ी के? महंगे कोनी? आजकल आवे के है महंगे में। 200-200 रुपया मिले ब्याणी में। ए, तो कर दे ही ना, ना बेरा लेण का। तू करीब एक सूट दवा दियो ना। ए, तावली सी पैक कर दे। अगला हफ्ता आऊंगा जिद ले लिए, मार होगी। अगले हफ्ते तो तू वो कहावे है, मन्ने फेर ना आवे बेरा मन्ने तेरा। तू सवेरे लिकड़े दे, माँ छो माँ होगी। हाँ, माँ का डर हो रहा है फिर। हाँ, ये पैक कर दे। फिर तो घणे दिन में नंबर आओगा, फिर साल 6 महीने ना फिर हम अपना एक दिवा दिए बस। आई गेड़ा तेरा यो बहाना सै, तीसरे दिन फिर बुला ले बाजार में। ओए, कितने दिन में लेकर आया झूठा, तीसरे दिन का है, याद है तेरे ब्याह पच्छे। दूसरा ने सुना दे तू, घरां चल एक बार। कोई बात कोनी। ए बेबे, ये पैक कर दे। चल। रुपये दे इनके। रुपये तो देऊंगी। इब के रह गया? मैं बताऊं, आगन हो ले। देखिए मोचे, गोबर गाबर गेरण जाऊंगी ना, गहरा में पाना भरेंगे। अब धर देण ना, ये घाल दो जी। अब ले दो, जल्दी दो। बहुत भुंडा कंजूस आदमी है। अच्छा तो नू कर भी, एक जोड़ी घरां पहन की दवा दे चप्पल। मैं बताऊं, दो जोड़ी होगी बतेरी सही भी। अगले हफ्ते देखूंगा, रुपये ना है इतने। हेमलता, बहुत दिन में आई बेबे, के बात है? भाण की याद ना आई के तन्ने? ए बेबे, के करूं? ओड़ बड़ा कुणबा है, सारा दिन खोपड़ा ढीला कर दे हैं। भैं, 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 कुत्ते की तरिया भौंकना पड़ा है। जब आज मड़ा हाउसान होया था, मैं कहा, ले आज फेट का हूँ, कई दिन हो गए। फिर बहू भी तो दो दो आ रही सै, अधर ठा लेंदी होंगी काम ना तो। काम ना, वो घर ना अधर ठा ले है, काम कड़ा काबू में आवा उनका, काम कुम की कोन्या, काम करे तो सारी ना बात हो जा। रगड़ काम का है बावली, मन्ने भोंकणा इस मारी पड़ा है। तो क्यों भोंक्या कर अपने? सत्संग में चली जा कर, खा के रोटी, उनका काम सै, कर लेंगी घर की। नीता किसी बात करे है, इब सत्संग की उम्र होगी, हैं? घर ने सामर सोर लेंगी ये तो। बता, मैं सत्संग में चली जांगी, पाछे तक गटक माल खाएंगी, गटक चूरमे बना बना के ना। ए बावली, तेरी सोच ना बदले, ए सुधार ले इस अक्कल ने, कड़ै पत्थर गेर रही सै तै। ए मेरी अक्कल तो ठीक सै, आजकल की बहू अर काढै लहू, ठीक है। ओहो। आंती है जका वो मना करी ना, तो फिर है ना सासू सासू अपने का रह जाया है। अच्छा तू न्यू कर, एक बार मेरी यो कांटा काढ़ पां में, तन्ने दिखे सै देख। किच्छिक सै? ए दे यार सी सही यो, यो रे। हाँ, यो। हाँ, एक पिन तो टांगी थी। इब तेरी पिन पावां ना। हाँ, ना राख्या, ए, ले, राख्या तो करूँ मैं इस चादर में ही, बेरा सै ना। ए बेबे, कती पां नी टिकता, सारी रात होगी, कोरमला आवा है सब हुंडा। सही। सै बेबे, दिखे तो सै। आए नीता, तेरे तो कितनी हाण बैठी ना होगी, ना चा, ना पाणी, ना किमे और। कड़ै गया तेरा बोकड़ा, हैं? आवे, राम राम, श्याम श्याम, पां पू दाबे बैरण, के कती संस्कार ना दे रखे के तन्ने? हे, ठीक कह सै हेमलता, भूल गई थी। ल्याई गई, अरे बना के ल्याई दो कोप बढ़िया से। क्यों? तू चा बना के ल्यावे, बहू कित जा रही है? हे, के जा रही सै, सारा काम करया सै हेमलता, दो घड़ी सोण लाग रही सै, अर फिर मेरा के बिगड़ रहा सै किमे? बेचारी सारा दिन तो लागी रह सै, इब आराम मिलण में टेम लाग गया सै, कर लेगी। अच्छा, वा सोई जागी, अर तू चा बनाती हांडी जाइए, इब भी नहीं, आगे भी। क्यों? इनने जितना सिर पर बैठाओगी ना, उतना ही फिर ये छाती में घट्टे करया करें। तो अपनी ने पहले काबू में कर ले, ना तो बहुत पछतावेगी। हाय, काबू न करण ने के बाड़ कूदा सै? खेत में, नोर तो में। फिर बहू बड़ोनिया का सोण का के मतलब होया बैरण, हैं? हाँ, ये मन्ने तो नींद कोनी आवै ना, मैं भी सोचे मन्ने के नाटा सै वा, काम गया बणे। बता के काम सै, छोरा चले गया सवेरे। सलाई सै, कढ़ाई सै, पाट्या सै, टूट्या सै, समारया और ना और तो ये सुसरे का टाइम मिल रहा था, एक आधी पल्ली बना ले, कट्टे उधेड़ ले, बैरण काम करण आली ने कामां का तोड़ा सै। म्हारी सासू तो न्यू लाई रहा करती सारा दिन। बेबे, मेरे पर ना दिया जा घेटे में गूठा, ठीक सै? जी उनका भी सै। तड़के ही लागे सै 4 बजे उठ के काम करण ने, सारा दिन लागी रह सै। दुनिया की करे सै, हाँ। तेरी बात ना करती, म्हारे आली तो 1 मिनट भी ना पड़े दिन में, न्यू हांडी जाएंगी, कां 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 करती। बेबे, हांड दी कोनी होंगी त्यारी तो, और कर दी होंगी, मन्ने कोई मतलब कोनी। मेरे तो टेम तक काम करे सै, टेम तक आराम करे सै। अर इब रही बात सानिया की, सानिया टेम पर असल तो आप उठे लेगी, और ना उठ लेगी तो जगा दूंगी। देख ले। और बना के चा दे दूंगी किसी बेटी ने। हंस हंस का बतावे है, घणी बढ़िया बात बतावे है। आई तो दो घड़ी न्यू थी, मखा ले बात करके आऊंगी, मन हल्का हो जाएगा। पर तू तेरी आड़ा अपनी ना सपड़ती। एक दिन रोवेगी मेरी सुसरी, कानां में घुस्से मार मार के ना, हैं? जब तेरा ऊपर वा बढ़ेगी ना शेरनी। हाँ, अगली बात और सुने, मैं तो छोरा भी कहने, बहू ने, उसने भी टंडका दूं। छोरा खबरदार सै, जब बहू ती कह दिए तो किमे, एक ही तै ना कह दिए। वो तो छोरे की हार मानना सै। घणी बढ़िया बात करे है। फिर बहू में अर सासू में के फर्क रह गया? ओहो। बता, ना तो वाए बात सै, बहू न, बेटी न ले जानते हैं और बहू न ले आनते हैं, ना तो फिर ये उदमस्ता रहेंगी ना, जब लखती हांडेगी। बेबे, मन्ने कोनी आवी बहुआं गेल खसिए पाड़ने। ए जान, तेरी गेला तो बातें करना अनीता बेकार है। अलबत्ता तेरा मूड बदल गया, वो पहलड़ी आली अनीता कोन्या रही तू। एक ठीक है। बात कर लिया, चा ल्याऊंगी बना के। ना, बस पी रखी सै तेरी चा, प्या दिए इतना मट्ठे। ए, के बात होगी हेमलता? किम बात मेरी बहू न्यू, मेरी बहू न्यू। ये तो अरे तो सही बेबे, हाँ, कोई बात सै। ये झूठी बड़ाई तारण की टाल कर दे, हमने बेरा सै। भगवान, अंतरली माटी तले बैठी तो मैं झूठ बोल दी हूँ तो। माटी है, माटी सै जब। तो ठीक है। बड़े के हुकारे बुलाऊं बेबे, जब मेरे कीड़े पड़े, जब मैं झूठ बोल दी हूँ तो मेरी तो कीड़े पड़ने वाली बात कोनी अनीता। तो मैं तो तन्ने एक बाहण होण के नाते बताऊं, इतना सिर पर ना धरा है, इतना सिर पर ना धरा है, बता दी रे, पाछा रोएगी। मैं तो न्यू रही सूं अर न्यू मेरी बहू ने राखूंगी। ठीक है। ए बेबे, ये दो जोड़े काचे तो मन्ने काटे, काचे मेरी बहू ने। हाँ, कटवा तू, काचे कटवा। वो जो दूध लिकड़ा ना काचे में तै, तम वो पियो। पाछा मेरा आगा आकर रोइए ना, बस मैं तो न्यू कहूँ। ना बेबे, तेरा आगे क्या ना रोऊं थी। ले, ये क्या तो गई उपणी क्यों? मन्ने तो किमे कही भी कोनी। जा तो जा बेबे, हम तो न्यू रवांगी सासू बहू बता। शायद घड़ी सो लेगी बता। इब जगा दियो इसकी चा खातर, इसका आगा आगा हांडी जावे तो ठीक थी। ये चाल फदरी, सदा ये करी। सूट और कही थी, सूट तो दुआया और कोनी। अगले हफ्ते देख लेंगे, के बात है। ठीक सै, कोई बात कोनी। मेरा नहीं चाह रहे। हाँ, मेरे अरे, कित गए थे? बाजार में गए थे। बाजार में गए थे? चप्पल टूट गई थी, इस पर चप्पल दुआ के ले आया। इन्हें गेल्यां ले गया था? हाँ। तने रोऊं था, 1 घंटा लगाया तने उड़े चप्पल छांटने में। आ जाओ, आ जाओ, भीतर आ जाओ, थारा ही घर है। अरे, किस तै बूझ के ले गया था? हैं? तो इसमें बूझण वाली के बात सै माँ? मतलब, मैं घर तै बाहर लिकड़ते हैं और प्लान बना लो हो, और तू न्यू बाट देख्या कर के अगवा कौन कर पे खर्च कर का है? 100 रुपया की चप्पल ले आया हूँ। 100 रुपया की चप्पल ले आया तो इसने ले जानी जरूरी थी? मेरे तै ही बता सका था, अगू की चप्पल टूट रही है। तू घर में कोन थी, माँ? 70 ढाल की चप्पल पड़ी है, कहंदा हो तो कठवा दूं, पर ना ना, सैर सपाटे कौन करेगा? तो गोलगप्पे कौन खावेगा? समोसे कौन खागा? ये माँ, चट्टे कौन खागा? सवेरे के भूखे सां माँ, किम्मे भी ना खाया, और इसकी एकली की कोनी ल्याया, मैं भाभी की भी ल्याया हूँ एक जोड़ी। हाँ, हाँ, आग ला दो, मटिया तेल छिड़क के ना, दाऊं तरियां, एकला का ना करो, सबका करो तम। रुक जा, दुआ लिया। ए, जा बेटी भीतर जा। क्या तो जावे? अरे फिर क्या हो गया, दुआ लिया तो के नंगे पैर हांडेंगे बालक है। नहीं, बूझ के किस तै गया था? तो तू घर ना तो कोन थी माँ? फिर मैं घरां ना थी तो कदे भी ना आऊं थी। तो मैं बताऊं एक बात, तुम फायदा ही नहीं उठाओ हो। अगवा हर रहा तो सै कोन्या घरां, इब लिकड़ लो। जितना हो सके उतना तगाजा करके आ जियो, अगली ने बेरा भी ना लगेगा। ये तो मैं आ गई टाइम पर, मैंने बेरा लग गया। जब तुम पहले घर आ जाओ तो मेरे भामा कितने ना गए हैं। मतलब समंदर में रह के मगरमच्छ तै बैर ल्योगे। सुन तो ले माता, तू ये गुस्सा ठा री सै, मेरी आज की छुट्टी है, तड़के जाना मने। अरे माँ, मन्ने कही थी, मेरी चप्पल टूट रही है, कै दिन हो लिए माँ, मन्ने उघाणी हुई ने। अरे ठीक सै, परा ल्याया ना, तू जा ना मैं जा, कोई तो परा के ल्यावे, बाकी दूसरा परा के ल्या, छोरा परा ल्या, ठीक सै। चप्पल कोन टूट रही तेरी? तेरे हाड टूटेंगे। हैं? के करा सही हो? इसी ओली ओली हरकत क्या करा तू? मतलब, आठवां होगी के मेरे पे? हैं? बांगड़ा तक कटाएगी के तू? मन्ने हजार बै न्यू कह रखी है, मगर पैसा के कंट्रोल कर ल्यो, मतना घर ना उदाओ, मतना तम घर ना उदाओ, पर ना ना, सींगां माटी ठाणी इस लुगाई ने। या ना हमेशा हर चीज में आगे पावेगी, कित्ते जा ल्यो चाहे। एक 100 रुपया की तो चप्पल आई। बात 100 की कोन्या। तो फिर बात के है? बात या है, बिना बताए और रुपये खर्च कर का आओ। फिर माँ, मेरा तेरा के लेती होगी, बनता दी बात का बेरा भी कोन लग रही वे। मैं एकली ना जा रही थी, तेरा बेटा जा रहा था गेल्यां, और दुआ के लिया है। गोबर खाण गई थी, वो बेटा लिया हुआ है तेरी चप्पल। फिर नेप की तो पैर के आओ, कौन पैर के आओ, बड़ माँ। अरे सुना मत। बेटे ने, ना, ना, बेटे ने नेप का कोने बेरा। ए, क्यों कति तेरा जान गेड़ा रे, अलग रे, घर ना उठ मस्तर मार। ए, रे जान गेड़ा, अच्छा सुत्या बोला था, टाड सै। टाडूंगी। मेरे तो आग लग गया भीतरला, मैं टाडूंगी मैं तो। ये ढूंढ तो बसण दी, कौन बसण देगी? बस जाएगी। ईब तो बस जाए, पर ईब सारे जो ये कारनामे हो रहे हैं ना, ये सारे उजड़न के हो रहे हैं। और जब तक ये आई है ना, जो पाछे तक मैं गानी है। क्या तेरे करना? बहू लाई थी, बहू का दावा, और ये रोना पड़ रहा है। और फिर काम तो इस घर में करूँ, इब नू बताओ, ओढ़ण पहरण किसको जाऊंगी मैं? अरे चप्पल जूती म्हारे धोरे भी होया करती, टूट जाया करती ना, तो गठवाया करते उनने। न्यू कोने टूट गई तो बगा दी। अरे वो टेम गए गठवाण वाले। क्यों गए? ठीक है। मैं मर गई, मैं भी तबाह सूं, फिर उस टाइम की सूं। तो मेरे तो घर की बहू सै, नू लगा रे ना, अच्छे वो डब्बा सुथरी लागी सब ने। बाबू, एक जोड़ी चप्पल चार बै गठवा ली, कितनी चाल लगी वा? बस है। ना, ना, बहू तो ये आई है ना दीदी, और दुनिया में किसे का बहू कोना, बस ये है। छोरा बात सुन ले, ले जा। जा बेटी। मैं बताऊंगी तो ना भीतर आऊं हूँ। ये माँ, इब तो हो जा चुप। जात पाछे बिना बताए चला गया ना छोरे, बक्कल फोड़ दूंगी, बता दी है। इतने में सुधर जाइए, घणा ना बुलवाओ मने, हैं? अरे शर्म लिहाज सब के बेच का खा गया के? उड़े लिए गया तो इसने नागी ने, हैं? किसने ना देखी होगी उड़े? सबने देखी होगी चाट पुट्टे खांती। कोई के कहवेगा, अक फलाने का बहू हांडे है मार्केटां में। इब के करके मानेगी, शांत होगी, कोन्या होगी, आगे तो बूझ के चले जाएंगे। कदे होगा वो आगा? मने एक बार न्यू तो बता दे, या खिचड़ी है तू पकवा रहा है, तू मर जा ना तो रांदे कट जा, फिर तो मैं देख लियूं इनने। रुपये मिलेंगे 3000 पेंशन के, कद सी गति होवे है तेरी। मन्ने मार दे, तू मर जा, यो का खाए ना माचेगी, इसतै अच्छा। अच्छा, इस बात का भी रोणा है के? हाँ? जब तो मैं कहूँ, अक या सै कित तै देई जा रही है। माँ मर ज्या, आप अमर हो ज्या, ए तेरा भला हो ज्या। गंदा आदमी। न्यू नहीं, एक बहू बेटा नै दाब कर राखै, ना, ना, ना। तो इतना ही ना दाब्या करें, किमी गलती करके आंदे हो, किमी बाहर गेर के आंदे हो, आडे चालते हो, जी बालक नै धमकाया करें, डराया करें। क्लास रह रही है लेणी। किमी ना कहिए, छड़ ना तारिए करना है। बेरा कोन भाई के दिमाग में चाल रहा, कौन सा घड़ी पैदा हुई है रांड या पांडा कोन छोड़ किसे डाल भी। ए लता, ए लता। चाची, आ जाओ। आगी बेटी, कित जा रही तेरी सासू? चाची, वे तो कोन्या घरां, आंगनबाड़ी कान जा रही। अच्छा, बैठ जाओ। ए, ले बेटा। ल्या दूं मैं थारे खातर? ए, पाणी तो ले आई बेटी। ले आई बस। देखा ना, किसी बहू आई थी, किसी बणा राखी सै, सुखा दी जमा कलेश नै। ले चाची। ले आई बेटी। हाँ चाची, न्यू दोफारा में क्यूकर? अरे रोटी टुका सारा नै खा लिया था, बर्तन मांज के मखा आंगण इसा ए हो गया, किते चून पड़ा है, किते टूक, बुहारी काढ दूं मैं। सारा दिन लागी रह सै बेटी, आराम कर ले। तो दोपहरी हो रही थी, मैं तो न्यू आई थी, मखा ले कोथली आई सै बहू की, दे आऊं अर दो घड़ी बतला आऊं। ए चाची, तड़के तड़के रसान है, ये दो टेम तो इसे डांगरां में चले जाएं। दोपहर का माँ के रोटी टुका बणावां, फेर बारा झाड़ी देखां इसकी, दिन सारा न्यू ही चल्या जा सै। ए बावली बेटी, सारा दिन ना लागी रहा करो, गर्मी की टेम सै, गर्मी मार जाएगी, आराम कर लिया करो थोड़ी बहुत देर। ए चाची, काम करदी करदी गर्मी लागती तो कोन्या, ठाली बैठे बस तो लागे, लाइट तो रहे 2 घंटे, इन्वर्टर के तार काटे राखे सैं। हाँ, बेरा सै इस बात का तो, चिंडाल सै इनका करवा। अर छोटनी के करे सै? चाची, उसकी आसंग कोन्या। अरे वे बेचारी रोटी खाण लाग रही भीतर, मखा तू गोली गाली ले ले इतने। अच्छा। हाँ, आज वा बाजार में चली गई थी, तो उसकी थोड़ी हो रही हरकत समझ में दे। बेटी, कहणा तो कोन चाहूँ थी, अर ना मेरी आदत है चुगला चाटी करण की, फेर वा ए बात सै, थारी शिकल देख के ना, अर कहणी पड़ रही सै मन्नै तो या बात। आज या क्यूकर चली गई? या तो कदे घर छोड़्या ही कोनी करदी। चाची, म्हारे तै घणी तो तम जाणो हो इननै। ए, जाणूं सूं बेटी। जेठाणी है, तम समझाते क्यों ना? किमे न्यू बताओ। के समझाऊं बेटी, एक दिन गई थी कांटा कढवाण की ब्हाने, तन्नै बेरा सै, वा पूनम काम करके सो ज्या सै, मैं तो ताण्या कोनी करूं, उसके भी तो जी सै, बोले ले, या के सासू में फर्क होया, के बहू में फर्क होया। हाँ ए, सासू को के न्यारी मोर लाग्या करे, मन्नै तो इसी ए तो बहू अर इसी ए सासू। मोर का तो बेरा कोन्या चाची, पर तंग घणे कर राखे हैं। थम बताओ, घर में जागी बाहर, रसोई का ताला रहे सारे दिन, पाणी तक का ताला लाण लागी, इन्वर्टर के तार काटे राखेगी। बिजली नै 2 घंटे आवे है, उसमें तै भी 1 घंटा तार हटा दे है। बोला, "पड़ी रहो, पण लात करके पड़ी रहो, पड़ी रहो।" न्यू बता, कड़ै जावां घर तै बाहर, घर में भी आराम ना कर सकते। हाँ चाची, कै नै बतावां, घरां बतावां तो घर के न्यू कह दे हैं, "भाई सासरे की बात आड़ै ना बताया करो, थारा घर तमनै चलाणा।" ये सुसरे की मानती ना, हम किसनै कहवां भला? बेटी, जब समझाऊं यार, तो इब घरां कोनी, फेर चक्कर मारूंगी, दिखां टेम लाग गया तो, दिखां उसका बुद्ध में बड़े जा, फेर मन्नै तो लागदा कोनी अक उसका आ जाएगी बुद्धि में। क्यों मानन का दिन तो अजामी है कोनी इसकी माँ नै। तम तो सारे बराबर के हो, अच्छा कुणबा समझाओगा तो मान जाएगी, कोशिश करियो दिखां। बेटी, कोशिश तो करूंगी, वो कह्या करै तुरत का लिप्या दिखा सै। इसी ए तो वाई बात सै, सासू थी, सासू वाली पैड़ी या पकड़ गई। उसका रूंग भी ना छोड़ रही। तो तम एक बात बताओ ना मन्नै, हम कित चले जावां? हमने तो इस घर में जिंदगी काटणी है, our new कै दिन रह लेंगे? अर बीमारी हो तो डॉक्टर तक भी ना जाण देवे। न्यू धणियां का बोल्या पकड़ के तम तो बुरशट का पल्ला लकड़ लो, ना तो अपणे आदमी गेल जावां। हाँ। हाँ, या बात तो ठीक है बेटी, तै या चालण दियो तो या थमनै चालण देवे। क्यों, इसकी सासू नै भी सब क्यांए के ताले राख्या करदी, our new इसकी आदत सै। तो या समझदी तो कोनी, वो पुराणी टेम थी, ठीक है, अर या टेम कौन सै? या तो वाए बात सै, आगे सासू हो नी, बहू बन के रहे, जिद भी पाला ना पड़ रही। अर या बता इबे भी न्यू मुट्ठी में राखै सै। चाची, हमने तो ना तो इन पर काम करवाणा। जणा मैं इशारे पे नाचूं तो इननै भी इशारे पे ही नचाऊं। ना हम न्यू चाहते अक भाई म्हारा आगे पहल बजाओ ना, बैठ के सेवा करवा लो, काम करणा। ठीक है सै, सेवा करवाण के उसमें बोले वाई बात सै, लिख तो कोनी राखी अगली के। न्यू जाणै सै, तू रही सै ठोर तले, तो इननै भी न्यू ए राख। सुथरी ढाल न्यू कोनी सेवा करवा ल्यूं, आराम तै रोटी खा ल्यूं टेम पे। दो बहू आ रही सै, माँ माँ करदी मुंह सूखै सै। चाची दे, मैं तो बोल ले, चाय बना दो। ना बेटी, चा तो कोनी पीऊँ, तन्नै बेरा सै न चा तो मेरी बंद करा रखी सै डॉक्टर नै, गैस बणै सै लाडो। बस पाणी पी लिया लाडो, न्यू सोच ले, बस चाय पी ली। अर देख, घणी सोच ना करै, मैं समझाऊंगी, दिखां उसका बुद्ध में बड़ ज्या है तो। अब बता देखिए, के इसी आई थी, इसी आई थी, बता जमा डाबड़ दोली। मामा के आया था, वो पूनम वाला भाई आया था, वो तो पहली आ लिया। हाँ, वो देखी गया था। फिर मैं ले बेटा दे आऊँ, बोले माँ दे आ, वा करे थी आराम। आजकल में करके। कोई बात ना, आ जाएंगे। वही बात सै, पूरा महीना पड़्या सै इब्बे तो, के लाग गया ऐसा सामण न्यू लगा ले। कोनी सै, ठीक सै बेटा, तो मैं चाल लूँ सूं। देखो, ये भी तो लुगाई है, बहू तो अणकै भी है, ये भी सासू बण रही है, पर बहुआं का नाम तै कितनी इज्जत है अणकै मन में। एक म्हारे भाग सासू तो मिली, पर सोच बेरा ना किसी मिली उसके साथ। सुण, वा तो तेरी छुट्टी थी, एतवार सै, तो खेत में गेड़ा मार आ और भाई। बाबू, नरेश चल्या जागा, मेरी एक दिन की छुट्टी हो सै। भाई न्यू सै, तू भी जा आ और, वो तो सारी बार जाए है, खेत में भी जाणा चाहिए, संभालने चाहिए। बाबू, मेरा तो न्यू जी करे इस नौकरी नै भी छोड़ के घर नै बैठ जाऊं। नौकरी छोड़ के घर नै बैठ जा, फिर न्यू कुकर काम चालैगा भाई, के खाओगे फिर घर नै? काम तो तन्नै बेरा कोन बाबू कुकर चाल रह्या सै। नौकरी पै जाऊं उसकी भड़क, घर नै आऊं घर की भड़क। के करूं? भाई, तू तू मैं मैं तो घरां में देखो होया ए करै। तू तू मैं मैं है बाबू या। चप्पलां ही जोड़िए दुआई थी और दिन सी, कितना कलेश करया था। घर नै आऊं हूं ना, रोज तेरे लिए बोड़िया रोंदी पावै मन्नै। भाई या रांड काम की कोन्या। ये बुढ़ापा में कड़ै छोड़ के आऊं इसनै, न्यू बता। मैं छोड़ण की कोन कहंदा बाबू, अर छोड़्या तै काम भी कोन चालै। मैं न्यू कहूं कै तो इस बात का समाधान कर दे, नहीं मैं तो किमे खा पी के मर जाऊंगा, तंग आ लिया जमा। बावली बात करे है के, मर जाएगा? क्यों मर जाएगा भाई? तो के करूं बाबू, न्यू बता। माणस की तावर है। ये म्हारे दोनों भाइयां कितना प्यार सै बाबू। भाई, दोनों भाइयां दा तो अच्छा भगवान दा तो इखलास है भाई। ना आजकल यो घणे दिन कोन रहे। आज का टाइम पे भाई भाई की कोन बणदी। लुगाइयां की न्यू चाली गा ना, तो तड़के मन्नै भी न्यारे भांडे टेकणे पड़ेंगे, इन्नै नरेश नै भी। अरे मैं इन्नै भतेरा समझाऊं सूं। अर रांड मान ज्या, मान ज्या, फिर बेरा कोन्या भाई इसका पातड़ा के आ रह्या सै, के कोन्या आ रह्या। बस यो ना करिए, यो खर्चा ना करिए, नाज भी खाणा बंद कर दियो, फिर धन जुड़ जाएगा। ये बाबू न्यू बता, पहला टाइम रह रह्या है के? बता, पहले टाइम में दादी मेरी माँ कर लेंदी, वा आदत पकड़ री सै या। तो चलेगा क्या आज के दिन यो सिस्टम? बस पहला टाइम और था भाई। और घी दूध के ताले लगा देंदी, पहलड़ी लुगाई सी थी, अनपढ़ होया करदी, कोन्या ज्ञान था। और आजकल तो भाई घर बसाण खातर बेटी समझो बहू नै भी। पहले तो भाई लड़ाई बहुत घणी होया करदी। वे काम मेरी माँ करण लाग रही सै। तो किमे बात कोनी, इसका समाधान घाल लूंगा, चिंता ना करे, ठीक सै। और वो है, तेरे चाचा सतीश नै बुलाऊंगा, दिखां। वो किमे समझा देगा, दिखां। मैं मामा नै बुला ले। या घणी उछलेगी फिर। वो दूसरा मामा नै टेम कोन जिस तै या थोड़ी घणी मानै सै। हाँ, और ये बता घर तै काम चाल जा भाई। घर तै के? मैं तो भतेरी समझा ली या। नकटी हो रही है फिर। मन्नै और खाणा बाजै सै। बोले, तू नाश कर रह्या सै, बोले, मैं क्या नाश कर रह्या हूँ? बोले, तू शायद देख बाळकां नै, जिबे तो घणे खर्चे हों सै। घर में, घर बसा राख्या, खर्चे तो होंगे बाबू। अरे फिर कमावां क्या खातर सां? न्यू ही कमांदे होंगे घर के खर्चा खातर। या बात समझ हैं? ना लत्ते गाबे पर के नंगे हांडां भाई। दिमाग तो कोनी इसमें। बेरा कोनी भाई, भगवान जाणे कौन सिखावै सै, कौन कौन सिखांदा भाई इसनै। मालिक जाणे, कद बुद्धि सद्बुद्धि आओगी इसनै। मन्नै तो न्यू डर हो रहा बाबू, कदे चाचा सतीश की और इज्जत ना तार दिया। ना उसकी तो ले भाई मान ले सै, जिबे तो मैं उसका नाम लिया है ना, तो वो तो मैं तो कड़वा सुभा का सै। जानता हूँ, उसने के पर सुणा जा पांच चार, फिर आप निचली बैठ जाएगी। उनके ज्यादा जाके बैठा सै या। जी। दो चार दिन का टाइम सै, जै इस बात का सल्ला घाल तो ठीक सै, नहीं मैं कोन रहूँ इस घर में बस। भाई, इसे घर में रहना पड़ेगा, राज्य बुला दियो, तू कड़ै दो तीन दिन की बाट देखै सै और बोल। ठीक सै बाबू। ठीक सै। ले जाऊंगा मैं खेत में तो। हाँ, खेत में जाइए, मोटरसाइकिल चले जाइए, पैदल ना जा तो। और रोड गाभरू तो चाहे वैसे पैदल भी चले जा भाई, अच्छा पाथ खुल जाए, देख, सवेरे सवेरे रेस भी मारे हैं लोग। चला तो मैं पैदल जाऊं, दिमाग ठीक हो तो, दिमाग के सेंटर में कोनी, सही बुझे तो। कोई ना, और वो जिंदावरां खातर वो आसा ना पाउंडी सी, उसमें पाणी घाल लिए बेटा, दो बाल्टी जिंदावर पी लेंगे, देख। ठीक सै। गर्मी का टेम सै। ठीक सै भाई। हम तो इस लुगाई ने के घर रखा रहा, किसी बाळकां का दिमाग खराब कर रखा सै। छोटा सा परिवार सै, रल मिल के रहना चाहिए। बेरा कोनी के कह रही सै इसने। देखिए, काम में बरकत होण लग गई सै। ताला बंद कर, लग गया पाछे। खुद मस्तार रख्या सुसरिया ने। ले, इब इसका के करूं? इसने ताला भीतर धरूं। आए शालू, दिमाग खराब कर दिया भाई इन्ना तो। हाँ माँ। के सै या? झाड़ू सै माँ, थमने के दिखती कोन्या? या तो आंधा आदमी ने पड़ी दिखे सै। चलो, तने दिखा तो सै अक या झाड़ू सै, पर न्यू बता दे, इसका ठिकाना होता होगा झाड़ू का? अक सब क्यां के समर सोर का आग लाओगी तम? माँ, मैं काम करण लाग रही थी। के करे थी बेबे? मैं तो प्रेस करूँ थी, तू भी ठा के इन्हें सरका दे रही। क्यां तै सरका दे? इसे और काम करो क्यों हो? अक तम राह में चीज ना गेरो, हैं? मतलब तम बखेर दो, मैं संगवानती हांडी जां, बस यो काम रह गया मने। एक बार ही ने तीन को अंदर ही गई तार पे। क्यां तै? क्यां तै धरूं? डाल कर तो फिर पड़ी रहने दे सुसरी। क्यां तै पड़ी रहने दे? आग लानी है तने? भाई माँ, मेरे घर तै है ना, मैं बहुत आ रही हूँ, और जो जो ल्याणा होया करे ना, वो ल्या रही हूँ टेम सर। मेरे घर क्यां ती मत पूछा करो बिना बात, बस बता दी आखिरी बार थारे ती। माँ, यो के करण लाग रही है? बताऊं तेरे घर क्यां ताईं? आंगली दिखा के बात यो करे। जाने फिर तू। ना, आंगली दिखा के जाने है। हाँ, यो जाणू सूं। म्हारी सासू ने न्यू पड़ी पा जाया करती ना चीज। आय माँ, फिर थारा टेम एक सा था के? आजकल कौन मारा बहुआं पर, कौन हाथ ठावे है? के बात होगी बेबे? के चल रहा सै? के चल रहा था? पूछ ले काकी, यह कसर रह रही थी। पहले तो गुद्दी गुद्दी पकड़्या करदी, इब थप्पड़ और मारने रह रहे थे म्हारे। जी तो मार दिया हमने, सल्फास दे दे, तेरी सासू ने करे ना करे, तू कर दे। मारने की कोनी होया करे। ए बेबे, रहण दे तू, ठीक है? म्हारी बहू है ना, वो कह्या करे ना, अक लत्तां के भूत बातां तै ना मान्या करते, ये पिटण की हैं, निरे छित्तर खाण की। बेबे, जा अपणा छोरी होंदी, तो वा भी पिटण की थी के? चाची, किसने समझावे है? बिराणी जाइए ने कुटण जाणे है, गाल देणा जाणे है। नू तो नी, बुढ़ापा आ रहा है, बैठ के सेवा करवावां आराम तै, दो टेम रोटी खावां अर हरी के नाम ल्यां। बेबे, तू एक बात बता, मेरी सासू कितनी सटीक थी, हैं? सब क्यां के ताला मारया करती, जी करया करता उसी गाल बक्या करती, इसे भूंडे रट्टे पड़या करती मेरे, अक मन्ने पीछा छुड़ाना मुश्किल हो जाया करता। तो वा टेम और थी, अर या टेम और सै। या मैं समझाऊं सी ना, पहला टेम गया, इब आपने समझ ली बीबी। कोनी समझ खाण बाजे सी बीबी या। बता। अच्छा, तेरी सासू ताला मारया करदी, तै भी वो काम कर दिया। तो फिर और बुआ सिखा के जा रही है मेरे ताईं, अक बहू बलोणियां ती ताले होया करें। चाचा, इनकी तो पूछो ही मत ना, मन्ने नहीं लगता कोई भी सासू इन जितना कर सके है। गाल ये देवे, मार कुटाई ये करें, टेम 2 घंटे दिन में आराम तक कोन करण दे हमने। कति कोल्हू का बळद होया करे ना, वा हालत कर राखी है। यो आखिर में छोरा नू बोल्या, मैं तो घर छोड़ के चल्या जाऊंगा। बाबू तू और मेरी माँ रह लियो आड़े, फिर किस किस के ताले मारेगी? जी बोला दे घर तै लिकड़ जाएगी तो के काम आए वो ताले? हाँ, या तो लकीर की फकीर होगी, वा ए लैण काढ दी तन्ने तो। बता। वा ए पुराणी परंपरा सासू वाली निभा ले, बढ़िया सै। जी तो जा जा रोया करदी। दे मेरे, के करूं, के खाऊं, के पीऊं, चाहते का सुख कोनी, ताला मार जा सब क्यां के। देवर, वही बात मेरे आगे थी। अर माँ, तन्ने इतना बुरा लाग्या करदा अपनी सासू की बातां का, तो सोच म्हारे पे के बीतदी होगी। इसका ना रह रहा किमे याद, बस इसका तो या याद सै अक सासू ने मेरे गेला करी तो मैं भी बहुआं गेला करूं। किमे याद सै अक भूल गई? याद करके देख वो गेलड़े दिन, के बण्या करदी तेरे में। बताई कित ढूंढूं ताली ने मैं। रोटी ना पोई तो हूँ रोवेगी। इब ताला जुड़गी, खेत में तो आई थी बता। भूखी की आंत लिकड़न हो रही है। ओ, देख, इसके काम देख, काल मैं मांगू थी जो खाण ने नहीं दी, आड़े क्यूकर भूल गई। ले। खिन्नू। हाँ। हाँ देवर। कड़े गया खिन्नू? खिन्नू तो खेत कानी जा रहा है। के लगो है? कुछ ना, वो ताली ढूंढू थी, ताली ना पाई। ताली तो तन्ने बेरा ए सै। हाँ, हाँ, ताली। हैं? काकी ताली ने कोन छोड़े। साथ ले जा अपने बांध की ने चुन्नी के। के करूं देवर, तेरे ती चाह बना दूं? ये ताला ही बंद है। मैं तो खेत में तो आई थी, मखा ले जाके नहा धो के रोटी राटी बना दिए। ये बेरा ना ताला बंद करके कित चली गई, भूखी मरूं मैं भी। ठीक सै, आ जाएगी, पड़ोसियां बैठी होगी, हैं? के बेरा कोड बरा होगी। फिर तो ये तो 2-2:30 बज रहे हैं, रोटियां टाइम सवेरे ना खा लिया करो। तड़के पो के गई थी, तगाजे तगाजे मैं ना खा के गई। किसके बुला के ल्याऊं, किसके तो बाहर हूँ लिकड़गी तो हूँ रोवेगी। कति जीना हराम कर रख्या देवर। ना, रोटियां तो करड़ा काम है इसका। ताला सब क्याहें का, ताला के खटाया करे। सब क्याहें का लावै है, कति क्याहें की भी न्यू कोन्या। अगले या चीज तो मैं अपनी मर्जी तै खा ल्यूं, अर ना अपने हाथां तै देवै, चाहे चीज सड़ जाओ, पर बहू नै कोनी देवै। चलो, कोई ना, आ जाएगी अक्कल कदे न कदे। नीता, मेरी सासू आई के आड़ै? उरै तो कोनी आई बेबे, कित गई आज वा हर्या? बेरा ना कित गई। सब क्याहें का ताला बंद करके जा रही है, अर भूखी मरूं हूँ। मखा देखा, इब भी आवै, इब भी आवै, अर किसे किसे के बूझ के आऊंगी, तो फेर उस बड़ा रोवेगी। कोई बात कोनी, ज्यादा भूख लाग रही सै ना, तो मन्नै पो राखी सै रोटी, दो रोट खा जा। बात रोटियां की कोन्या, न्यू देखै ना, कमरे का ताला बंद करगी, ना नहाण की, ना धोण की। हाँ, अर सानी कर काणी थी डांगरां की, सब क्याहें नै बाहर होण लाग रही है। अर फेर आंती इसी भुंडी गाल सुणावैगी, अक कह ना जाणी है। अर इतना नीता, बस रो ना ना। इसे भुंडे थप्पड़ मारै खींच खींच कै ना। मन्नै तो अपणे घरां करया था फोन। फिर के बोली? न्यू बोले, बेबे, कोई बात ना, सासू की गाल घी की नाल। मखा कह्या तो न्यू ए करै, फिर वाए बात है। सही कोनी आ तो किते कर्म की। मेरा इसकी सासू नै भी इसके गेल न्यू ए करया सै के। आए के इतना करया करै? तू रोवै ना। हैं? अब बहू भी तो किसे की बेटी हो, हैं? एक कह्या तो करै सैं न्यू ए, फिर कोनी इसका समझ म्ह आ री बेबे। मैं तो न्यू सोच्या करती, मेरी इसी सासू मिलैगी, मेरी सेवा करूंगी, उसकी हाथ पा दाब्या करूंगी, उसकी कड़ मसल्या करूंगी। मेरी माँ न्यू कहा करती, बेटी सासू की कड़ मसलिए, तन्नै तीरथ मिलेंगे। ले, न्यू कर। सब क्याहें रो ना ना। ए नीता, रो ना, रोटी ल्याऊं सूं। रोटी खा ले, देख, मन्नै ए बेरा सै बेबे, पेट में ना ए किमे पड़ेगा, तो काम क्यूकर करेगी? ले, चा बणा द्यूं। हाँ, चा तो बणा दे। थोड़ी सी दे, कति जमा, एक छोटा सा कप, माड़ी एबल सी बणा दिए, उसके आणे तै पहले ही बणा दिए बेबे, बणा ल्या नीता। भाभी, कड़ै सोगी? हाँ। सै याद किमे? आया गया किमे गेलड़ा बखत याद है, अक सुन्नी होगी। अर वो ही दुख बहुआं नै देण लाग रही सै जो तेरे में बीत लिया। काका, किसनै समझाओ, कोनी मानै मेरी माँ। मानै किस तरह कोनी? तो एक बार बी न्यू कही हो ही ना, भाई मैं बहुआं गेली कोन्या करूँ इसा व्यवहार। हाँ, तो मन्नै तो न्यू सोची थी, माँ जो सासू नै काढ़ी कार, वाए लिकड़ी आरम पार। दादा साला ठेकरण तो छोड़ दे, अगले ठेकरियां का ध्यान धर ले। या सारे न्यू बणै सै। सासू जद बहू आवै ना, वा सासू उसके लिए जुल्म करै, सारे कुकर्म करै, हैं? अर फेर वा सासू बणै ना, वा गेलड़ी भूल जाए सै। हाँ, ठीक कहो सो, न्यू बाकी न्यू बात सै। सही बात सै। मन्नै भी न्यू सोची, जो और तड़के ताम सासू बनोगी ना, ताम भी भूल जाओगी। ना चाचा, ये चीज के भूली जाण की हो। या भूल गई बेटी, मैं ताम भूल जाओगी। और इसकी सासू भी भूल गई थी। मैं तो गलती करे रही हूँ। मन्नै न्यू ना सोची अक तेरी गेला जो करी थी, कम तै कम तेरी बहुआं नै तो वो सुख दे। आज मेरी तो आज आँख खुली है। घणी बड्डी गलती कर रही थी मैं तो। अर काश मेरै छोरी होती तो तेरे आली बात है, मैं इसे काम करूँ ना है। क्योंकि अपनी बेटी पै बीतै है ना, जदे बेरा पट्टै है। ये भी बेटी है सै। बेटी है, ताली कुंजी सारी है ना, संभला दे। क्यों इसने ढूंगा के रखा करे इस ताली ने? ओहो। ले, मैं कोई आज पाछे क्याहें का ताला लगाऊं। अरे माँ, हमने तो कदे सासू समझी ए कोन्या, सारे माँ माँ रखा करते। आप समझ जाएगी। अरे माँ, ताले की के जरूरत है, जब म्हारे घर में ताला ए ना लागे, तो बाहर का थोड़ी आ अपने, वो चोरी थोड़ी पड़ा है। सही बात है। समझा ले, अर मैं भी चालूं सूं। बहू कोनी बेटी सही है, अर मेरे लिए बहू की ढाल रखा कर। हाँ, मन्नै तो न्यू सोची, मखा मेरा घर उड़ा देंगी। हे माँ। Our new ना सोची, अक जे तू कल नै मर गई तो के क्याहें नै गेल लेकर जाएगी? एक बात बता, तम भी घर में रहो, हम भी घर में रहां, हम भी न्यू चाहवां हां अक म्हारी सासू म्हारे धोरै बैठै, दुख सुख पूछै, हम उनकी पूछां। यो मौका तो कदे दिया ए कोन्या, पर आगे इसी गलती ना हो। थारा जी करै ना, उस हिसाब तै इस घर नै चला ल्यो। मन्नै तो टेम पर रोटी दे दिया करो, नहाण नै पाणी दे दिया करो, मन्नै तो और कुछ नहीं चाहिए। ना, ना माँ, चौधर तो तेरे हाथ में रहेगी। न्यू के ज्ञान आवे है बता। तो भाई इसी चौधर के बसर ना रही हो। जिसमें घर का उठ मटीला उठे। ये सासू जो सब क्याहें का ताला लगावां, कुच्चा लगावां, बहुआं पे इतना जुल्म करें, मत करया करो इसा। एक बार वे पुरानी परंपरा लेके चाल्या करें, म्हारे गेली न्यू बण्या था। तो अपनी पुरानी बातां ना भूल जाओ और अपनी बहुआं गेल्या अपनी बेटियां की तरियां पेश आओ। अगर जब म्हारी बेटी ने कोई दुख देगा तो हमने किसा लागेगा? और भाई, जब सासू के अगर टूटे हैं तो उस टाइम पे वह बहू काम आवैंगी, ना बेटी काम आवै ना बेटा। तो कोशिश करया करो अक पाछे नजर मिलाण जोगे रवां, अर हक तै कहण जोगे रह जावां। और हम सिखावां हां अपनी बहुआं ने गलत चालना, क्योंकि जब हम उनका आगे सब क्याहें की खुली छूट कर द्यां ना, तो बहू भी न्यू सोचेगी, जब सब किमे मेरा सै, तो क्यां ने इसे काम करने हैं। ये चोरी चकोरी भी जब बहू हैं, जब हम बहुआं तै लको दबो करां हां, तो भाई इसी गलती ना करियो। हाँ, या छोटी सी सीख थी, थारे समझ में आ गई होगी, तुम खुद बतेरे समझदार हो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी। जय श्री श्याम।